ऊपर तोरण रोपां। बार कियो। ब्याव करूं बड़ बाग जी का, सोरवा थे परणीजो राज कुंवर। बगड़ावतां थांका ब्याव जूना वेगा वे। हाँ। थांका दुबारे मैं ब्याव। ब्याव करा दियो सा। पण रेण का बिकमा मार्ग छोड़ो तो आछी बात। लागो कियो। नीयो जी देख बोल्या, भाभी सा, तू बतावे जकी कामण्या हमें परणीजां ही कोनी। कोनी सा। साडू माता देख बोली, लाल जी, बे कामण्या ने थे देखबा कठे गया? थे कदी देखबा गया? नीयो जी देख बोल्या, भाभी सा, और तो म्हाके कठे ही काम नी पड़ियो। एक बार मैं सूरां की शिकार गया सा। चताड़े में कामण्या का दर्शन करिया। सूर तो मैं ही देख्यो। कठे देख्यो? अबार गांव में बड़तोड़ा। थांकाला सूर की काई शकल सल्याणो? चित्तर तो आ काबरा। वाह, वाह। और लंबो सो रूंचड़ो। रूंचड़ो कोनी, पूंछड़ो। हाँ, वही। हाँ। मैं निकलियो। वाह, वाह। कने करियो म्याओ। भोपा जी, वो सूर थोड़ो ही हो। जाणे। बात तो ही मिनकी, मिनकी। मनकी कोनी। चरकती की। फेर पांच एक री। अजी भोपा जी, बलाई कोई बलाई। मैं तो कोई बुलाई कोई, बगड़ियाला ही बुलाई रे। बगड़ियाला ही बुलाई। हाँ। तो काई जगह नीयो जी बोले, काई साडू माता ने जगह सवाल। कैसा? गुजरा राजकुंवर दूर गए घोड़ा पेरण। ने गया। भाई गया ये बड़ा रे। माहे चामड़ा घोड़ा पेरण में गया। भाई गया ये बड़ा रे। माई देगी तारा तो फेवर रे कामण्या। जरे सारस वेसा। भाई देगी तारा ये फेवर रे गुजरिया। या सारस वेसा। भाई वे तो खेत कमाबा रे नीकळे। भाई आवे या तेरा ते गुजरिया खेत कमाबा रे नीकळे। भाई आवे या तेरा ते बहाने काले बड़े रे गुजमा बड़े। कोई रोस पीवर में जाए गुजरिया ने काले बड़े रे गुजमा बड़े। भाई रोस पीवर में जाई दादो परतन परणे कामणी। ओ पीर गाम में वाहण दादो कोनियो परणे कामण्या। जय शरत सोना की। हे जान दादो परतन परणे कामण्या। हे शरत सोना री हे हो ये राणी। लावा मनवा बोध रे। गळा है माळ। हे जाई चढ़ी ओड़ा घोड़ा रे लावे सा। गळा है माळ जाए राणी लावाई मनवा। भाई जी भला। हे शनि भला, श्री देव देमाली नाथ को नाम सदाई भला सा। तो नीयो जी देकर बोल्या है। घोड़ा फेरण ने मैं गया रे भाभी सा, गया आडा बाळां के माई कियो। देखी थारा पीवर की कामणियां जाके सरस के वेसा पाए। बे गुजरिया खेत कमाबा निकळे, उधर आवे आधी रात कियो। काळ पड़े, कुसमा पड़े, जर बे रूस पीवर में जाए। दादो भाई परथन परणे कामणी चाहे सरप सोना की जान। के राणी ल्यावा बुआळ की सोलकणी नितर गळा है माळा में जाए। भाभी सा के तो बुआळ की राणी बिसुंती ल्यावा। हाँ। के जिया पांडु गळिया ज्यूं मैं चौबीसों भाई है माळा में गळ जावा सा। ए सवाल नीयो जी किया सा। भाभी सा, थारी पीर की कामण्या में बता तो ओगण कोनी। हाँ। पण अता तो जरूर ओगण है सा। के पीर में काळ पड़ जावे, जर तो बे कामण्या पीर में चली जा, सासरे चली जावे। सासरे चली जावे। और सासरे काळ पड़ जावे, हाँ। जर कामण्या पीर चली जावे। भोपा जी महाराज, दोनों जगह पड़ को पचकट जावे। दोनों ठोड़े काळ पड़ जावे जरे। ऊंची डूंगर पर चढ़ जावे। हाँ। और बनास्पति खाबा लाग जावे। थांकी बनास्पति के डावो लाग जावे। जर भोपा जी, भाटा तो थाऊं नी टेर, कोई कामणी ऊं नी टेर। माने न कामण्या न भाटा खवाड़िया ने। हाँ। सुबह हिरावण करने मन में आवेला। तो सिरावण थे र कामणे थोड़ी घालो। जणे। सिरावण घाले है इनका देव का सती सेवक। 20 पोर नी देवे तो? 20 पोर कोन देवे, जर गामण्या ने कूटे साय। तो पछे सती सेवक ने पछे भूखा मरता छाती कूटो बोले। अच्छा, हाथ रो छाती कूटो बोले। हाँ। चाले बार आगे जाता है। तो नीयो जी देख बोले, अरे भाभी सा, राणी सा लाभा में जरूर जावां सा। साडू माता देख बोली, रे लाल जी, म्हारा पीर की गुजरिया के मायने आछा थे होगण। होगण काढ़िया। म्हारा पीर के मायने गुजरिया एड़ी है। हाँ। तो मिनख मान की तो काई जड़ी है कियो। मैं तो भगवान ने बस में कर लिया। कर लिया सा। काई साडू माता बोले, आपका पीर की गुजरिया की सरावना करे सा। हाँ, लेओ, लेओ।